मेरा नाम राम रानी है। मेरी पीउ जो नालो मोहम्मद उमर उमरानी है। शादी पंहिंजी राज़ ख़ुशी सां थी कयां, को ज़ोर ज़बरदस्ती दबाव मूंखे न आहे। मुंहिंजो निकाह मुंहिंजा माइट मुंहिंजी शादी ॿिए हंधि करणु थी चाहिनि, वालिदाइन मुंहिंजे पुठियां ख़ुशि न थी रहणु चाहिनि। उहो मतिलबु सही कोन आहे। मूंखे पंहिंजे वॾे भाउ मुमताज़ उमरानी मां ख़तरो आहे ऐं मुंहिंजे भाउ जी आशिक़ा उमरानी मां ख़तरो आहे। मुंहिंजो तौफ़ीक़ न वञे, हीअ शादी मुंहिंजी पसंदि जी आहे। उडेरोलाल मां ज़हूर अहमद ख़ास केलीअ जी रिपोर्ट मूजिब दौलतपुर वासिल नारी अज़रा उमरानी पंहिंजे मुड़ुस सिकंदर लाशारीअ सां गॾिजी प्रेस क्लब उडेरोलाल पहुती, जिते प्रेस कॉन्फ्रेंस कंदे नारी अज़रा चयो त मूं पंहिंजी मर्ज़ीअ मूजिब सिकंदर लाशारीअ सां हैदराबाद जी अदालत में पसंदि जो परिणो कयो आहे, जंहिं बैदि मूंखे ऐं मुंहिंजे मुड़ुस खे मुंहिंजे वॾे भाउ मुमताज़ उमरानी, भाइटियो आशिक़ उमरानी ऐं ॿिया माइट धमकियूं ॾेई रहिया आहिनि। मूंखे ऐं मुंहिंजे मुड़ुस खे मुंहिंजे माइटनि मां जान जो ख़तरो आहे ऐं हू असांजे जान जा दुश्मन बणिजी विया आहिनि ऐं असांखे मुख़्तलिफ़ केसनि में फासाइण लाइ धमकायो पियो वञे। DIG नवाब शाह ऐं SSP शहीद बेनज़ीराबाद खां मुतालबो कयूं था त असांखे तहफ़्फ़ुज़ फ़राहम कयो वञे।